त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन ला बतात मोला बहुत खुशी होवत हे कि हमर रायपुर में एक बार फिर से बहुत ही भव्य और शानदार मीटअप रखे गे हे। और ये मीटअप के आयोजक हे मनमोहना फाउंडेशन। तो संगवारी हो, मीटअप हे 27 तारीख को, और वो दिन का दिन हे जी? भाई दूज। नहीं, दिन का हे? भाई दूज तो हे। गुरुवार। दिन गुरुवार, और वो दिन हमर भाई दूज के त्योहार भी हे संगवारी हो। तो आप जम्मो संगवारी मन हा मीटअप में आवव, मीटअप ला सफल बनाओ। हमन तो आवत हन संगवारी हो, आप मन भी आओ। सुबह 10 बजे से शाम के 5 बजे तक मीटअप के कार्यक्रम चलही संगवारी हो। ओकर बाद 5 बजे बहुत ही खुशी के बात हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के भव्य शोभा यात्रा निकाले जाही संगवारी हो, जेमा आप मन ला भी सम्मिलित होना हे। तो आप मन से निवेदन हे कि आप मन हा मीटअप में आओ और हमर मीटअप ला सफल बनाओ। तो संगवारी हो, मीटअप कहाँ होने वाला है? मीटअप होने वाला है, हाँ सॉरी, मैं मीटअप के स्थान ही बताना भूल गया हूँ आप मन ला। खुशी इतना ज्यादा है मीटअप के कि मैं काबर की कतना दिन बाद होवत हे? बहुत दिन के बाद हमर रायपुर में शायद पहला मीटअप। रायपुर में बहुत दिन बाद फिर से मीटअप होत हे। लास्ट मीटअप भी मनमोहना ग्रुप के तरफ से ही होए रहिसे संगवारी हो, और ये मीटअप भी मनमोहना ग्रुप के तरफ से ही होवत हे। त संगवारी हो, मीटअप के स्थान हे मठपारा, न्यू बस स्टैंड, कमांडो मैदान। तो संगवारी हो, याद रखू, न्यू बस स्टैंड, मठपारा, कमांडो मैदान। और 27 तारीख, 27 तारीख, दिन गुरुवार, आना जरूरी हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।